माँ। हाँ। ल्या दी है रोटी, तो उसने कह दे काट लेगी, पाछे बिजली का भरोसा कोनी, आवे जावे। ले आवे रे वा, क्यूँ बोझ मरे सै? उसने के न्यू सही कोनी और किमे कागज कतरने? ल्या दी हूँ माँ, एक आध काम करूँ हूँ, मन्ने कौन सा हाल बाहणा है? हाँ, हाल और बाह ले बेटा, के किसे के स्यान सै? अपना घर का ए तो काम करूँ हूँ, मैं कौन सा औरां कमाऊँ हूँ? वा एकली दुखी होवेगी खेत में, उसने कौन ठुआवेगा रोटी? बेटा, कमाऊ तो घणा ए सै, फिर लोगां के भाग नै कमावे है। तेरा ब्याह हो जांदा, दो चार बालक हो जांदे, मैं भी पोता पोतियां नै बैठी खिलाऊं। हाँ, बात तो ठीक है माँ, पर बेरा ना किस्मत कित सुत्ती पड़ी है मेरी। अरे, कोई करम आगे कां कर अड़ रह्या सै। जब तो तू न्यू बोल्या, यो नौकरी लाग गया, इसका कर दे माँ ब्याह पहला, मैं पाछे करवा ल्यूँगा। इब कोई सगाई आला आवे, वो पहले या बात पूछे सै, छोटा ब्याह दिया था हमने, बड्डा क्यों नहीं ब्याह्या? ये तो के न्यू थोड़े बेरा था अक उसका होए पाछे मन्ने बूझे ना गा कोई। हाथे फाले कर लिए बेटा, जे पहले तन्ने ब्याह दूँ अर उसका तो फेर भी हो जाए रिश्ता। ए माँ, इब भी जे किते बात बन जा तो भी किस्मत जाग जाएगी मेरी तो। कोशिश तो भतेरी करां हाँ बेटा। देखो, राम कोई तेरे नाम की भी छोरी सै के? माँ, चाह बनवा दे ना थोड़ी सी, मैं तो थक गया कती। हालत सी हो रही है, चाह पी के थोड़ा फ्रेश हो जाऊंगा। ठीक सै बेटा, चल बैठ, मैं ल्याऊं बना के ने। ए माँ, तू क्यों बनावे है? उसने कह दे, वा बना देगी। कह उसने, हाँ, राजा, उड़े बैठ के चाह पीवां दोनों माँ बेटा। ठीक सै, तो मैं उसने कह आऊँ सूं। चल। रिया ए। हाँ माँ। के करे थी? किमे ना, लत्ते तह करूँ थी। सारी हाण भीतर ना बड़ी रहा कर। माँ, काम में लाग रही थी। हाँ, काम में मैं कहूँ सूं, न्यू कर, पहले तो बना दे दो कप चा, अर तेरा जेठ बरोटी ले आया, फिर ये बरोटी काट ले, बिजली सै इब तो। माँ, चा बना दूँ हूँ, बरोटी सांझ नै काट ल्यूँगी, डांगरां का टेम होगा जद। झड़ हो रह्या सै, बिजली का भरोसा कोनी, कदे आवे सै कदे जावे सै। घणी ना सोच्या कर, उसने ल्या के गेर दी, तेरे पै कटे भी कोनी के? ना माँ, मैं न्यू सोचूं थी, इब काट दूंगी ना तो गरमास हो जाएगी उसमें, अर डांगरां का टेम होगा जद ताजा ही काट के घाल दूंगी। अर डांगरां के टेम लाइट ना आई तो हाथ नै काटनी पड़ जाएगी, दूना काम बध जाएगा। ठीक सै माँ, काटूं। पहले चाय बना के ल्या बैठक में। अरे कृष्ण, ज्वार कै एक दिन की रह रही है? ज्वार इब घणे दिन की है माँ, वा गैल नै काट्योड़ी थी, वा फेर फूट आई, वा तो आगली के बराबर हो रही है। न्यू थी, या बहू चली जा खेत में, एक आधा भरोटा घास का ले आवे, निरी ज्वार खावे डांगर, सेधा कोनी। बारिश का मौसम में माँ घास कित तै खुदेगी, निरा रेत होगा। अरे घणी घरां बैठी भी बिगड़े सै। फेर वा ज्वार पाकेगी माँ खड़ी खड़ी, फेर उसने डांगर ना चरेंगे। एक आधा पट्टा बेच दे बेटा, दो पीसे हाथ में आ जाएंगे। कोई कोनी ले माँ, सबने बो राखी है। अरे वो मंगत पूछ्या था परसूं, या ज्वार कितनी के काके? मैं तो कोए आगे तै बूझूं ना, अगले नै जरूरत होगी तो आपे बूझ ले। हाँ, तू तो छोटा बाप का हो जाएगा, पूछ लेगा तो मैं कह दूंगा, वो तड़कै होगा जब। वो सौ नखरे करेगा अक म्हारे तो डांगर चरे कोनी ज्वार नै, थम खाद घणा गेरो हो, क्यों झंझट में पड़े? अरे और किसे नै दुआवेगा वो, अर कह दूंगी मैं उसने। मन्ने न्यू बता, जनक का फोन फान आया था के, छुट्टी छाट्टी कह था के वो? मेरे धोरै तो आया ना, कई दिन हो लिए। वा फिर या तो बूझ ले उसकी बहू तै। के बेरा भाई, बात तो मेरे ते भी ना हुई। माँ। ले सा। हाँ ए प्रिया, जनक का फोन फान आया था के, किमे कह था के छुट्टी छाट्टी आण की? ना माँ, इब सिक तो कई दिन हो गए, फोन आया जब नू कह रहे थे उरे रेंज ना रहती, मैं आपे कर लूंगा फोन। ठीक सै, रोटी बना दे अर वो हरिया जरूर काट लिए, कदे फिर देखे बाट लाइट की। ठीक सै माँ। भैंस आला दूध की है कीमत? बेरा नी, मुकार सही सी आवे। किसका फोन है? हेलो। हाँ जनाब, क्या कर रहे हो? कुछ ना, बस घर का ही काम। ठीक हो आप? मैं तो ठीक सूं, तू बता, माँ भाई का क्या हाल है? सब एकदम ठीक है। माँ तो थामने रोज याद करती रहे है, अर कितने दिन में फोन करया है, बेरा है कितनी चिंता रहे है। के करूँ यार, तन्ने दाम बेरा है, हायर टीम ड्यूटी लाग रही है, ये पहाड़ पर रेंज ना रहती। बेरा तो है, पर डेली बात हो जा ना, उनका अलग ही फर्क हो है। अरे फौजी के घर आली बनना सबके बस की बात थोड़ी है, करड़ा कालजा करना पड़े सै। हाँ, या तो है ही। छोड़ो इन बातां ने, न्यू बताओ छुट्टी कद आओगे? माँ भी रोज बूझ ले मेरे तै। तू ना पूछे? ठीक सै, बता दे कब आओगे? मेरा तो जी कर रहा है तीजां पै आ जाऊं। ठीक सै, तो ताम आओगे ना जब मैं गाम मिल आऊंगी। छुट्टियां कह रखी है, छुट्टी मिलते ही आ लूंगा। ठीक सै, माँ तै बात करवा दियो इब। ना, इब तो मैं लेट हो रहा हूँ, फेर करूँगा माँ तै बात। इब तो ड्यूटी पे जाना है मन्ने। ठीक सै, कर लियो फोन। ठीक है, बाय। बाय। कड़ै भाजी जाण ला रही है, यो हरया कोनी काट्या? माँ, आपके धोरै आऊँ थी, आपके बेटे का फोन आ गया था, तो उन तै बात करण लाग गई, इब काट दूंगी। ले मेरी बात करवा। माँ, उनने तो फोन काट दिया, न्यू बोले फेर करूँगा, इब इतना टेम कोनी। या तो कोनी हो सके अक जनक मेरे तै बात ना करे, तन्ने ही ना करवाई। ना माँ, मन्ने तो खुद तै कही थी कि माँ तै बात कर लो, रोज याद कर ले है। फेर न्यू बोले इतना ही टेम मिल्या है, फेर फोन करूँगा जब बात करवा दिए। अच्छा, फेर के कहवै था, छुट्टी छाट्टी मिलेगी कोनी? माँ, मन्ने तो ना बेरा कद आवांगे कद ना, न्यू कह रहे थे अप्लाई कर राख्या है, पर किमे पक्की कोन्या छुट्टी की। फेर के आग बात करी तने? मैं तो छुट्टी की पूछूं थी, उसे का तने बेरा ना पड़्या। माँ, छुट्टी लेणी ना उनके हाथ में अर ना अपने हाथ में, आवेंगे जब आ जाएंगे। ठीक सै, हरया काट ले, बातें ना मारे। के हो गया माँ? होना के था, जनक गेल एकली एकली ने बात कर ली अर छुट्टी की पूछी ए कोनी। न्यू कह सै मन्ने ना बेरा कद आवैगा छुट्टी। जब तन्ने बात करी है तो सारी बात करनी चाहिए ना। जेठ जी। न्यू कह दे, अक माँ धोरै फोन कर ले। जेठ जी, उनने खुद नै ना बेरा अक छुट्टी कद मिलेगी, तो मेरे तै के बतावैं थे? ठीक सै, आगे फोन आवै तो कह दिए अपनी माँ तै बात कर, एकली एकली बात ना करया कर तू, मेरा भी बेटा है वो। ठीक सै माँ। इब के माँ, फोन आवै जब तो दाऊ धमका दिए उसने। ठीक सै। फेर है ना, जो बोले वे नू की नू बता दी, अर फेर भी छो मारे हैं। अरे कंघा सै के उरे? हाँ जेठ जी। माचिस बेरा नी कड़ै गेर दी। माँ जी, ये ठीक बात सै के? के हो गया? क्यों ताती तावली हो रही सै? जेठ जी मेरे कमरे में सीधे बड़ गए। फिर बड़ गया तो तेरा नाम हो रहा कमरा? माँ जी, ना मेरे सिर पर पल्ला था, कम तै कम उनने खांसणा तो चाहिए। या गलती तेरी सै, तू दाऊ बैठा रह। तेरा कमरा, इसका मतलब है कुकरे भी बैठी रहेगी? सिर पे पल्ला रखना था तने। माँ, कमरे में तो बैठे सकूँ हूँ, मैं कौन से घर के आंगण में बैठी थी? अपणा कसूर ना कसूर कोनी समझे। आज भीतर बैठी सै, तड़कै आंगण में बैठ जाइए, परसों गाल में बैठ जाइए, अब फेर इसने जमा तार दिए। उसकै लाल लत्तां आली कोनी, इसका मतलब यो कोनी अक वो तेरे कानी गंदी नजर देखे। माँ जी, मेरा कहण का यो मतलब कोनी, मैं बस न्यू कहणा चाहूँ हूँ, कम तै कम भीतर आवैं तो बता तो देणा चाहिए। अर उनने बेरा भी था, मैं भीतर बैठी हूँ। इस घर का बड़ा बेटा सै वो, कित्ते भी आ जा सकै है, न्यू कोनी अक तू ए तू रहवेगी। माँ, बड़ा बेटा है जब मैं कह रही हूँ, उनने न्यू समझणा चाहिए अक बहू बोटलिया के घर में क्यूकर रह्या करें। ठीक सै, ठीक सै, बात का बतंगड़ बनाण की जरूरत कोनी। अर मैं अपणे बेटे ने अच्छी ढाल जाणू सूं, इसा ऐर गैर कोनी, समझा ल्यूंगा अपणे ने। फेर तू अपणी औकात में रहा करे। ठीक सै माँ जी। देख के स्याणी बणे सै। राम जी महाराज, इसकै भी कोई बांगी बावली बहू हो रे, तो क्यां ना ये इल्जाम लाग रे। के करके आया रे? के करके आया? नहा के आया हूँ माँ। अरे नहा के तो आया सै, उसके कमरे में के करण बड़्या था तू? के हो गया? बाल बाहूंगा ना, कंघा लेण गया था। हाँ, बाल बाहण ने मुकलावा लेण जागा तू। के बेरा के के कह्या उसने, सौ सुणाई मेरे ते। मैं तो डट्या भी कोनी माँ, 1 सेकंड लाई होगी। खंगालेंदे बाहर आ गया। अरे काला माथा आले, खांस के तो बड़ जाए रे। छोटे भाई की बहू सै वा। न्यू बेरा, हमारे घर में तीन माणस रहवां हां, के खांसणा अर के और करणा। उसने तो बात पागी ना, अक मेरे कमरे में बड़्या बिना खांसे। मैं कोई बूढ़ा हो रहा हूँ, खांसदा हांडूं? अर चल मेरी सामने बात करवा दे, हाँ, के कहवै है? अरे रहण दे। तो फिर न्यू इल्जाम किस तरह लावै है? बूढ़ा तो कोनी, मन्ने भी बेरा सै, फिर तू जेठ सै, न्यू कहा करें, काक सुसरा तो 6 महीने का भी हो जा, फिर जेठ का नाता सब तै बड्डा हो सै, अर जेठ ने खांस के बड़ना पड़ै भीतर। ठीक सै। ठीक ही आई सै, जो किमे काम हो ना, वो मन्ने कह दिया कर। राम जी महाराज, तेरा कर्म का आगे कांकरा अड़ रहा है। जब तो तेरा ब्याह कोनी होया, इब सौ उलाहने सुणने पड़े है। आगे ध्यान राखिए, इब तो मैं उसने समझा दूंगी। ठीक सै, राख ल्यूंगा ध्यान आगे तो। कोई बात ना बूत, मन्ने किमे कही भी कोनी, बिना ए काम में बात का बतंगड़ बण रहा है। मैं दिल्ली आ लिया, घरां आण लाग रहा हूँ। अच्छा, थमने बताई भी ना मेरे तै, इब दिल्ली पहुंचे हो ना जब बताई है। अरे मैं नू ना बताई, तू बार बार फोन करती, कित आ लिए, कित आ लिए। हाँ सही है, इब मेरे फोनां तै भी परेशान होण लाग गए। अच्छा चल छोड़ इस बात नै इब तू। हाँ, इब बातां नै छोड़ोगे? अरे तू बात तो सुण ले मेरी। थम पहले मेरी सुणो, मेरे खातर है ना। अरे रुक जा, सुण ले। 3 आली बस में आऊंगा, भाई ने कह दिए, लेण आ जाएगा बस स्टैंड पर मन्ने। ठीक है, मैं माँ ने इब्बे कह दूँ हूँ। ठीक सै, और बता दिए। ठीक सै। ये तो इन्ने सरप्राइज ही दे दिया। देख, इसी तावळ लाग रही है भीतर बड़न की, बड़ी मुश्किल तै हरया काट्या हुआ। शुक्र सै ये तो बिजली तै काट्या है, जे हाथ तै काटना पड़ जा तो इनके तो हाथ कटे पड़े सैं, भेळा भी ना करगी। एक काम इसके भरोसे छोड़ दूं, पूरा तो करा ही कोनी नी। गंडास्यां में जरा माँ, थारे बेटे का फोन आया था। फिर इब भी तेरे तै बात कर ली? माँ, मैं तो किम्मे ना बतलाई, उनने सिर्फ या बताई है कि मैं आण लाग रहा हूँ, दिल्ली पहुंच लिया। इब आए पीछे बतला लियो, थम कितने की बात करोगे? इब भी तेरे तै बताई है अक मैं आण लाग रहा सूं, मेरे तै तो बात भी ना करी। माँ, मन्ने भी दिल्ली पहुंच के फोन करया है ना, मन्ने भी ना बेरा था छुट्टी आ रहे हैं। इब बेरा पट गया न तने? ठीक सै माँ, उनने न्यू कही है, 3 आली बस तै आ जाऊंगा अड्डे पे, और जेठ जी ने भेज दियो लेण ने। न्यू कोनी कह्या के अक तू आ जाइए लेण ने? माँ, बेरा ना, थम तो सारी हाण किसी बात करो। असल में तो मेरे तै बात करके राजी कोनी, तन्ने ही मुट्ठी में कर राख्या है। आ जाण दे, मैं भी उसकी माँ लागूं सूं, एक एक बात की खबर ल्यूंगी। ठीक सै माँ, आए पीछे ले लियो, जाओ इब यो मैं कर ल्यूंगी। कह दूं सूं उसने, कृष्ण ने लिया होगा। अरे क्या के लाग रहा है घामड़े में? ए माँ, या घास की क्यारी काट दूं, किमे साग सब्जी बो ल्यां इसमें। थोड़ी बहुत बार सांस भी ले लिया कर बेटा, के छाती पर धर के ले जावांगे। ले जाणा तो कित सै माँ, घर की साग सब्जी हो जा, बाहर की हमको स्वाद आवै ना। हाँ, बाहर ने तो आपां रोज करेले छौंक ल्यावां दिन राती। और नू कर, नहाणा है तो नहा ले, ना जनक आवै सै, दिल्ली आ लिया बतावै थी वा बहू। न्यू कहती 3 आली बस में आऊंगा, लिया उसने। तो 3 बजण में तो टेम सै माँ, इब्बे तो 12 बजे हैं। अरे बेटा, मन्ने ना बेरा कोड बजेंगे 3। न्यू कहा करें, जिसने काटणी बाट, उसने किसी खाट। कदे वो बाट देखे तेरी, तू 3 बजण की बाट देखे जा। ए माँ, आ जाएगा, कोई न कोई साधन मिल जाएगा। बेटा, तू उस मंगत की लेके मोटरसाइकिल बिठा ल्या ना उसने। ले ठीक सै, वो स्कूटी सै उस धोरै, वा बूझूं देखां। बिठा ल्या। आस्ते आस्ते जागी वो, आस्ते आस्ते इतना पहुंचेगा, इतना 3 बजेंगे। छोरा भी सारी हाण काम लाग गया सै, कोई स्यान गुमान नहीं किसे के। के बेरा कितना धन करेगा अपना भाई के। राम राम। ले भाई कृष्ण, टेम पर बस मिल गई, टेम पर ट्रेन मिल गई, और टेम पर अड्डे पै आ लिया, और तू आ लिया लेण, और टेम पर अपने घर ने पूछ लिए। माँ, मन्ने तो आणा ए था, तू छुट्टियां और मैं ना आऊं, ऐसा हो सके है? अच्छा रे भाई, अरे भाई, आधी बार के होया करता, कदे ट्रेन ना मिले, कदे बस ना मिले, अंधेरा पड़या करता घर ने। इनका तो न्यू सिस्टम रहा है, चल। मेरे ताईं तो माँ ने बताई, जब मंगत की स्कूटी लेकर तने लेण गया। अच्छा, या स्कूटी मंगत लिया है के? और के? माँ, राम राम। राम राम बेटा, मैं तो तेरी ए बाट देखूं थी सवेरे की। ठीक पहुंच गया ना? हाँ माँ, टाइम पर पहुंच गया। तार दे झोला। अरे बेटा, तन तो न्यू भी ना बताई अक मैं आऊं सूं। के वो थारा फौजियां का वो देणा था के सरप्राइज? हाँ माँ, न्यू ए ला ले, पर वो सरप्राइज होया करे। अच्छा, अरे बेटा, ये तेरे सरप्राइज सै ना, ये धोरे रख्या कर। बस मन तो न्यू बता दिया कर, मैं ठीक ठाक सूं और आण लाग रहा हूँ। माँ, गलड़ी पर बताया था मन्ने, वा ट्रेन लेट होगी थी, फिर थारे घणी चिंता ना होगी थी उस दिन। बेटा, मैं माँ सूं, जी तो टिकै ए कोनी, तन्ने बेटा नहीं दिख जा। ठीक सै माँ। भाई, बता दिया कर, म्हारी घणी ना सोच्या कर। हम तो फिर भी घर में तीन सां, तू एकला आवे सफर करके, चिंता ना हो तेरी। ठीक सै भाई, आगे तो बता दिया करूंगा। बैठ जा बेटा। किम चाह पाणी बनाओगी के आड़े खड़ी रहेगी? माँ, गर्मी हो रही है, चाह की के करेगी, नींबू पाणी बनवा ले। बना दे। और अब्बल सारा बनाइए, मेरा बेटा सफर में आया सै। और बता बेटा, किसा करया सफर? ठीक था माँ, सफर बढ़िया था, जब जल्दी आ गया, टाइम पे बस ट्रेन सारी मिल गई। ठीक सै। और फिर भाई भी टाइम पा लिया था ना। और मन तो बेरा पटदे अर कृष्ण भेज्या, मैं कदे भाई बाट देखे, स्कूटी भी कोन थी आड़े लोवै, मंगत की मांग के ले गया। जब्बा टाइम पा आ गया माँ मैं। और के? जनक, न्यू कर भाई, ड्रेस बदल ले और नहा धो ले, गर्मी घणी बहुत हो रही है। हाँ भाई, गर्मी तो घणी हो रही है। और के, चाल के आया सै। ठीक सै माँ। आजा, मन्ने तेरे तै काम सै रे किसे। और सुना, क्या हाल है तेरा? बस एकदम बढ़िया। अरे, इब थाम आ गए, इब और भी बढ़िया। अच्छा। कितने दिन की छुट्टी आए हो? बस 27 दिन की। सच्ची सच्ची बता दियो। तेरे ते के झूठ बोलूंगा यार। थारा फौजियां का कोई भरोसा ना होता, कदे सच बोलो भी हो। 2 महीने की छुट्टी आओ और 1 महीने की बताओ। अरे, तेरे ते तो सच्ची बोल रहा हूँ। ठीक है, आपां तो फिर भी बतला लेंगे। जाके माँ धोरे बैठ जाओ, माँ हर बात पे सुनाए जा है, ना मेरे ते बात करवाती, ना वो मेरे ते बात करता, सारे अणछो में आए जा है। थम चले जाओ। ठीक सै, माँ ने मैं बता दूंगा। उतरे जना रहती थी जब फोन ना करया करता मैं। मन्ने भी बताई थी या बात तो, पर माँ सुने जब ना। कोई ना, मैं कह दूंगा माँ ने मैं। ठीक सै, माँ गेल्या बतला लो। Our new बताओ, खाणा में के खाओगे? खाणा में खीर बना लिए। ठीक है। ले माँ, खेत में जाणा पड़ेगा। के ले आओगा? जाऊंगा, खेत ने डमालूंगा, कोई डांगर पशु बड़ रह्या हो। तेरे भी हाड़ियां में बेरा कोनी के भरया सै। सात पलक आराम कर ले, सांस ही चले जाएगी बेटा। आराम में सै माँ, के करणा उड़े जाके। अरे मैं तो न्यू कहूँ, कुआरी सी चले जाइए और जनक ने भी ले जाइए, हाँ, ले आओ खेत में। कित जाणा है माँ? अरे मैं न्यू कहूँ सूं, खेत में हांड आइए दोनों भाई। खेत में चले जाएंगे, कोई काम है भाई खेत में? काम तो कम कोनी भाई, देख ले, तेरा जी करदा हो तो घूम आइए खेत कानी। घूमणा के, काम हो तो काम भी करांगे। अरे आराम कर ले भाई, आराम कर ले। ना ना, चलूंगा खेत में, कई दिन में आया हूँ छुट्टी, खेत देख आऊंगा इस बहाने। और के, अर कृष्ण न्यू कह सै, मन्ने आराम करण दे। अर मैं न्यू कहूँ सूं, आड़े रहोगा छुट्टी छुट्टी, तन्ने जी सुख पा जाएगा। माँ, फौजियां खातर किसा आराम। और के। ए माँ, फौजी आदमी गर्मी में, जाडे में बॉर्डर पर ड्यूटी दे है ना, या सबके बस की बात ना है, बहुत मुश्किल काम है। ठीक कहे है कृष्ण। पर न्यू बता, कै दिन की छुट्टी आया है? छुट्टी? छुट्टी तो 20 एक दिन की आया हूँ माँ। असल में तो मन्ने क्यों बतावै था, बहू ने बता दे। किसी बात करे है माँ तू? और के, मेरे ते तो बात भी ना करे तू। अरे माँ, उत रेंज ना रहे, जब फोन ना कर पाऊँ। अच्छा, बहू धोरे फोन आ जा, जिब रेंज आ जा। माँ, 4-5 मिनट का टाइम मिला है, जब कर लिया करता। कोई बात नहीं बेटा, बहू आया पाछे सब बदल जाए। माँ। ये तो कृष्ण है, ब्याह कोनी हो रहा, जब माँ माँ करदा हांडा मेरे गेल गेल, ना छोटी माँ आया पाछे, यो भी मेरी जात ना पूछे। ना माँ, ऐसी कोई बात कोनी, 20 दिन की छुट्टी आ रहा हूँ, इब तेरे ही धोरे रहूंगा। देख लूंगी कितना क मेरे धोरे रहेगा, गमीणे पूरे कोनी हो, कदे माम्या के जाके आऊँ, कदे सासरे जाके आऊँ। ठीक सै, फेर बतला लियो। चलो भाई खेत में। चल भाई, खेत में जाया हूँ भाई। हाँ, जाया भाई खेत में। बाबू, न्यू है, यो प्लाट आला काम हो जाता ना, तो बढ़िया काम हो जाता, घर के सारा लागता सै। तो बेटा, अपने धोरै पैसे तो कोनी। बाबू, या बात तो सही कहे है। प्लाट के तो आधे रुपये पड़े हैं अपने धोरै, आधे और चाहिए हैं। नू करूँ हूँ, रिश्तेदार भी छुट्टी आ रहा है अर तीज भी लवा रही है, दोनों काम कर आऊँगा एक साथ। बेटा, रिश्तेदारी में पैसा लियोड़ा ठीक कोनी, पाछे रिश्तेदारी बिगड़ जाया करे सै इसमें। बाबू, मैं के परमानेंट रखूँ हूँ? टेम पे दूंगा उल्टा। नू है, इब यो प्लाट हाथ तै निकल गया ना, फिर बाद में कोई फायदा कोनी। नू है, अपना डांगरां का सही जुगाड़ हो जाएगा उरे। ठीक सै तो बेटा, तन्नै अच्छा लागे न्यू कर ले। फिर कद जावेगा? तू कह तो बाबू, मैं तड़के चल्या जाऊँ। ठीक सै तो तड़के जाइए भाई। ठीक सै बाबू, तड़के जाऊँगा फिर मैं। भाई, कपास अर बाजरा तो बड़ा बड़ा हो रहा है। और के? इब तो टिंडे भी आण लाग गए। भाई, बारिश होण लाग रही है खूब, पाणी की गैल छूट रही है, हरदम बढ़िया कपास बण्या ही। तो मेरे रहते रहते मेरे ख्याल ते फूलण लाग जाएगी। बस ये ले यार, महीना 20 दिन में नीचे नीचे टिंडे फूलण लाग जाएंगे इसके। चलो, यो भी ठीक काम हो जाएगा, मैं तेरे साथ जोटा मरवा जाऊंगा इसमें। ना रे जनक, तू आराम कर लिए, हम चुग लेंगे आप पे। चलो ठीक है भाई। अरे बाजरा में कितना टाइम लगेगा? बाजरा तो बस सिरटे काढ रहा है, इतना ही दिन बाजरा में लगेगा। फिर इब इसमें हलवायो हलवायो के करे रे ट्रैक्टर ते? अरे बारिश होण लाग रही है, सारी धरती आली पड़ी है, वा है बात। फिर उल्टी लोथ बन जाएगी जमीन। अड़ंगा हो रहा है ना भाई? अड़ंगा तो हो रहा है, लेकिन थोड़ा मौसम खुल गया है, फिर एक बार हलवा देंगे। वो बड़ी भी हो रही है, जरूरत भी कोनी। फिर इसकी स्प्रे ना होवे के? स्प्रे तो मार दी एक, तो एक और मारूंगा। चलो बढ़िया भाई। इबका तो खेती बढ़िया होने रही है अपने। ये देख, जिस तरह यो कितना कितना यो रोग लग रहा है, स्प्रे मारनी पड़ेगी। दिखा ना, गलन लग गया। जानवर है इसमें। हाँ, या स्प्रे लग गया, बस सारी सही हो जाएगी। और किमे काम हो तो जा, करवा दूंगा फिर। ना, क्या मैं न्यू आ गया था कल परसों, वो डांगर खुल रहे थे, जब मैं कदे भाई फेर आ रहे हूँ। वो बाला के खुले हैं कई बार, उनका एक डंडा ना चिण रखा पलाट का। अरे बाहर में गए भाई, खुट्टा खाटा पड़ा है, आ गए होंगे। चला फिर। चल। मैंने सोचा था माँ, जब घर का ट्रैक्टर हो ना, तो खेती भी सुथरी ढाल हो जा और भाड़ा भी बच जा। ठीक है भाई, फिर माँ ने के ट्रैक्टर चलाना आवे से? ए माँ, चला तो मैं ल्यूंगा, ट्रैक्टर तो हो, और फिर कितनी बचत होगी? ये 50-60 हजार लागे हैं बवाई बुआई के, और यो एक काम 10-15 हजार में हो जाए। हाँ, खर्चा ही बहुत हो गया, फिर तेल तेल में काम चल रहा, और इतना खर्चा लग ना, इतना में तो किस्त पड़ जाए ट्रैक्टर की। फिर ले लो ट्रैक्टर, कौन नाटे है? ले तो ल्यां, किमे जुगाड़ पानी हो जब तो। किमे तू करिए भाई, किमे मैं दूंगा। ले फिर तो ले, तड़के लियावां ट्रैक्टर, 2-1 लाख भर के, और लियावां, फिर किस्त भरे जावांगे। और के बेटा, घर का ट्रैक्टर हो जाएगा, किस्त तो यो पाड़े जाएगा किरसन, ठाली तो ना रहना कोनी। किमे भाड़ा तोड़ा भी तो करूंगा बाहर का। हाँ, स्टेयरिंग हाथ में रहेगा, ठाली रहे कोनी। के करना हम ठाली रह के, इस देही की दो मुट्ठी राख बननी है आखिर में। तू तो वा भी ना बनन देगा बेटा, मेरा जचा है। चलो फिर बूझ लिए भाई, कोई डीलर डालर हो उस धोरे, ट्रैक्टर कौन सा लेगा? ठीक से, फिर मैं तड़का एजेंसी में जाके और बातचीत कर लियूं हूँ, एक आध ट्रैक्टर वाला धोरे और बूझ लियूं हूँ भाई, कौन सा। राजा आ गया। राम राम। राम राम भाई, राम राम, राम राम। अरे, चाणचक, ठीक ठाक तो सै? हाँ, सब बढ़िया। अच्छा। बताए भी कोनी जना आवन लाग रहा हूँ मैं। अपना घर में बता के आने की जरूरत है? अच्छा। न्यू हाडे पर तो बैठा लेता। ना ना, एक साथ का मिल गया था। हाँ। प्रिया, सुना है के? प्रिया, ए, देख तेरा भाई आ गया। भाई। प्रिया। ठीक से? हाँ बेबे, ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक सूं। नू बिना बताए चाणचक? बता के क्या आना था? मन्ने बेरा पाट्या रिश्तेदार छुट्टी आ रहा है, तो आ गया मिलने। ठीक से भाई, यो तो तने बढ़िया करया। इब रे खड़ी खड़ी बात करी जावेगी, किम चाय पानी बनावेगी? हाँ, इब्बे बना के ल्याऊं। और राज, किसा रह्या सफर? बस बढ़िया। खेती बाड़ी किसी से? खेती बाड़ी सारी बढ़िया है। आप बताओ। अरे, तेरे बाबू भी ठीक से? हाँ मौसी, बाबू भी ठीक से। चलो। म्हारे दीप का भाई किरसन ने बढ़िया खेती कर राखी है, गया था मैं, देख के आया था। भाई राम जी ने ठीक जोटा मार रख्या, बारिश का पानी देण तक गैल छूट रही है, बाकी बढ़िया खेती खड़ी है भाई। हाँ, इबकड़ फसल सोका में ना आ रही। हाँ। मेहनत करे छोरा दिन रात खेत में। अरे सै। भाई, सब करे हैं राज मेहनत है। बैठ्या कौन खा सै बता। चलो बढ़िया है। चल फिर राजा जा, हुक्का प्या दूं तन्ने बैठक में। चलो। माँ, चाह बना दे तो बैठक में कह दिए। ठीक सै भाई। भाई, तू भी पीवेगा के? ना, थम पी ल्यो भाई। ठीक सै। तू भी बैठ जा उनके धोरे। माँ, के मैं साला जीजा बतलावेंगे, सौ ढाल की बात सै, मैं बीच में क्यों बिना काम में अड़चन बनूं? या के अड़चन हुई? इसा रिश्तेदार उसका, इसा तेरा। फिर भी माँ फर्क तो होए सै। ठीक सै, बनवा दूं चा, ले जाइए। जा, बोल मार दूंगी, नी न्यू कहेंगे माँ बेटा चुगली करे। जा। ठीक सै। हाँ बेबे, कती ठीक सै इब तो। तो के कमाई धमाई ठा राखी राज तन्ने इबे? बस रिश्तेदार, यो ही घर का काम। अच्छा। रिश्तेदार, एक काम था आप तै। बता, के काम था? लाख एक रुपये की जरूरत थी। के करेगा लाख रुपये का? वो घर के साइड में प्लाट सै ना, वो बिकाऊ सै। Our new है किमे काम आ जाए डांगर ढोर के। अच्छा, न्यू है राज, पीसे तो सै मेरे धोरे, भाई ट्रैक्टर ल्यावै सै, मन्ने उसकी हाँ भर दी। देख ल्यो जी, जब है तो दे द्यो। ट्रैक्टर बिना कौन सा अपना काम अटक रह्या है? न्यू था प्लाट मिल रह्या है अर घर कै धोरे है, बार बार इसे मौके ना मिल्या करें, ट्रैक्टर फेर ले आवांगे। तेरी बात ठीक सै। ठीक सै तो राज, ले जाइए। एक काम कर, वो मेरा बैग में धरे है, निचली चैन में है, ल्या दे। और कमी बत्ती रहे ना तो बता दिए, प्लाट नहीं जाना चाहिए वो। ना ना, इतना में सर जाएगा। ल्यो। ले। डटेगा कि जावेगा शाम ने? नहीं, शाम ने निकलूंगा। देख ले, रुक जा किमे। ना ना, धन्यवाद। रहण दो, बाबू एकला है, दुखी हो जाएगा काम करके। ठीक सै तो। जनक, फिर पीसे पासे दे दे, कृष्ण जा है ट्रैक्टर लेण ने। हाँ भाई, मैं एजेंसी आला तै बात कर आया, न्यू बोल्या 2 लाख भर कर बेशक तै ले जा भाई ट्रैक्टर। और? मैं न्यू कहूँ था, अगले सीजन में लियाऊँ ट्रैक्टर। क्यों, इब क्या हो गया? इब तो सीजन भी जा लिया, इब किसमें चाहिए था? अरे सीजन जा लिया जब तो किमे सस्ता होगा भाई। भाई, बात न्यू है, मन्ने पीसे प्रिया के भाई तै दे दिए 1 लाख। अरे प्रिया का भाई जरूरी था ट्रैक्टर रे? अरे कल अपनी बात हुई थी, तू न्यू बोल्या भाई मैं दे दूंगा पीसे, मैं बात भी कर आया यार, तू ऐसी बात करे है जनक। भाई, इसमें काम के ठप होया है? उनने के बेरा था भाई प्लाट बिकाऊ है, अचानक ते बेरा पाट्या जब अगला आ गया। ये गलत बात सै भाई जनक तेरी। गलत बात के है भाई, दे देगा वो तावला है, एक महीने का नाम लिया है उसने। अरे भाई, आड़ी आट में रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। रिश्तेदारी बिगड़्या भी तावली करे, पीसे दिए और आंख बदली। मैं जाणू सूं, कदे थम छोटे थे ना, जब तेरा मामा ले गया था 1.5 लाख रुपया, और आए गेड़े न्यू कहंदा, भैंस बेच के दे दूंगा, भैंस बेच के दे दूंगा। बात ही भर गया, फिर वो रुपये ही लगना है सै, मन्ने तो कहना छोड़ दिया। हेलो, हाँ जी, ठीक है जनाब, ओके, जय हिंद। अरे के हो गया, क्यों हड़बड़ा रहा है? भाई, जाना पड़ेगा, फौज ने छुट्टी कैंसिल कर दी, इमरजेंसी आ गई कोई। अरे तो इब तेरी छुट्टी पूरी भी ना हुई है। भाई, फोन आ गया है, इब तो जाना ही पड़ेगा। जा भाई, रुपये दे दिए साले ने, छुट्टी होगी कैंसिल। फोन करा जी, बहू धोरे कर दिए। मैं अर किशन के लागदे रह गए तेरे। ठीक सै माँ। ठीक सै भाई, कर अपनी तैयारी जाण की। बहू कर देगी तैयारी। देख ले, आया ना आया, बराबर सै। के कहूँ तो इब इसने? के कहो भाई, के ठीक बालक सै तो बेटा, अगले साल लिया ये ट्रैक्टर, और ना ट्रैक्टर लियावे तो के जाड्डा लागे सै? इब लग भी काम चाल ले रहा था। मैं तो माँ इन्ना खातर कर रहा हूँ ना, मन्ने के ट्रैक्टर पे बैठ के चाहणिया में जाना है। पर एक बात मैं भी बता दूँ, इसका साला रपिये दे कोनी, चाहे काला पे धोला लिखवा ले मेरे पे। वो तो बेरा है सामने तो, पर इसने तो कोनी बेरा। इसने तो हेज हेज में दे दिए। पाट ज्यागा बेरा, करूँ सूं तैयारी। बना दे इसकी रोटी राटी रास्ते की। के बात होगी, न्यू उदास क्यों बैठ गई? तो और के करूं? यार, तू एक फौजी की घरआली है, न्यू उदास ना बैठा कर, जाना तो पड़ेगा। एक महीने की छुट्टी बता के आए थे और 10 दिन भी ना होए आए नै। अरे पागल है, फोन आ गया तो, फोन आवेगा तो जाऊँ नहीं का? रहने दो बस, हर बार के यही बहाने होवे थारे। तो चिंता ना करे, बस इब थोड़ा दिन पाछे दिल्ली पोस्टिंग आ जाएगी, फिर तन्ने साथ ले चलूंगा। सच्ची? हाँ। और मैं न्यू कहूँ थी, कम से कम दिन में थोड़ी बहुत देर का टेम काढ़ के तो बात कर लिया करो, बात करण ने भी तरसे जाऊँ। अरे कर लूँगा, बात भी कर लूँगा, ठीक है। और इब के छुट्टी आते ही घर बनाना है और भाई खातर ट्रैक्टर लेना है। हाँ। तो बस भाई का और माँ का ख्याल रखा कर। इस चीज़ की चिंता ना करो, इस मामले में कदे कोई शिकायत का मौका ना आने दो। चल तो जल्दी ही बैग पैक कर दे। चलो। चल। माँ, ए माँ, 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 ए माँ। अरे क्या हो गया, क्यों भाज्या आवे है? भाई, जिस बस में जाण लाग रहा था, वा बस घाटी में पड़गी और भी फौजी थे उसमें। अपना जनक तो ठीक सै ना? अरे भाई शहीद हो गया माँ। अरे के कहवे तू यो? के कहवे बेटा? अरे के कहण लाग रह्या है तू? कृष्ण बेटा, कदे आवाज उठी है? कह दे। माँ, सब कुछ बर्बाद हो गया म्हारा। अरे, अरे, मैं क्या कर लागूंगी रे? उस बहू ने क्यां में बाड़ांगे? आए, के आस्ते आस्ते काम लाग रही है, तावली तावली हाथ चलाया कर। माँ, करण तो लाग रही। हाँ, करण तो लाग रही, मन्ने दिखे सै। जबान ना चलावे, न्यू कर, पाछे कर लिए इसने। पहले कृष्ण खातर, मेरे खातर दो कप चा बना, तावली बना दे रे। ठीक सै। न्यू कोनी देखे छोरा कद का बैठ्या सै। अरे, हाँ। के था यो? के था? मन्ने के करया हम? हाँ, यही तो कमी है तेरे में। तू किमे करण जोगा कोनी होगा। मैं तेरी माँ लागूं सूं, सारी जाणू हूँ। तो मन्ने के मना करया माँ, मैं तो लेट रहा था। अरे तो फिर कर ने। मेरी बात सुन ने, जो होना था वो तो हो गया। इब कित जागी या, ना तेरा ब्याह हो रहा, घर की इज्जत घर में रह जाएगी। या अपने ससुरा की देहली पर रह सकै सै। जे तू राजी हो तो इस पर लत्ता गेर ले ने। माँ, मैं भी न्यू सोच रहा था, पर मन्ने तेरा डर लाग्या था, कदे तू मन्ने धमकावे ने। अरे मैं क्यों छो में आऊँ थी, क्यों डरे सै मेरे तै? मैं भी न्यू चाहूँ सूं अक मेरा बेटा घर बस जा, वंश बेल चाल जा। माँ, इब मन्ने के करना है, तू ही बता। अरे करना के था, इसके गेल्या बात करने की कोशिश कर, इसके भी तो मन की जाण, या के चाहवे सै, और कित जाओगी या? फिर या मान जाएगी के? मानेगी क्यों ना, और ठिकाना सै के किते? ठीक सै तो। और सुन, एक बार चा लेके आओगी और मैं जाऊँ बाहर ने, इसतै बात करिए, या के कहवे, फिर मन्ने बताइए, आगे मैं जाणू और मेरा काम जाणे। ठीक सै तो। कह दिए माँ ने कोई काम हो गया। अभी ना जाओ छोड़ कर, ये दिल अभी भरा नहीं है। माँ, माँ कित गई? अरे माँ ने कोई जरूरी काम आ गया, बाहर गई। तू बैठ अड़े, तू भी पी ले चा बैठ के। मैं तो भीतर ही पी लूंगी। अरे भीतर क्यों पी ले गर्मी में? मैं कहण लाग रह्या अड़े बैठ जा, तेरे तै किमे बात करनी है मन्ने। मेरे तै के बात करोगा? तू बैठ, मैं कहण लाग रह्या, सुन लिया कर किसे की। बैठ जा। जेठ जी, उरे ही बता दो के बात है। सुणे, जो कुछ होणा था वो तो हो लिया। इब इस घर में जो कुछ भी सूं मैं ही सूं, अर तेरा भी सब कुछ मैं ही सूं। अपणे मन ने समझा ले। इस बात ने जितनी जल्दी मानेगी उतना ही तेरा फायदा है। जेठ जी, आप के बोलण लाग रहे हो? अरे मैं ठीक बोलण लाग रह्या हूँ, कोई गलत कहूँ हूँ के मैं? छोड़ो मेरा हाथ। अरे, के बात रही? के बात रही? हो गया ना सारा काम खराब। क्यों? के कहा था तन्ने? कहा के था? वा चा लेके आई थी अर मन्ने दो बात करी अर फेर हाथ पकड़ लिया, बिरच गी। ए, तन्ने हाथ पकड़ना जरूरी था? आड़े ही रहगी, वा किते ना जावे। तेरे न्यू ए पूछणी थी, अक तू मेरे गेल राजी रहगी कि ना? तो इब के करां? इब तो यो सांग छेड़ दिया, इसने कैसा बर सुलझा तू। सुलझा के? मैं करूंगी बात उसते। Our new कहूंगी तन्ने आड़े रहना पड़ेगा, और कित जागी? वो धमका दिए उसने, कदे किसे ताई बता दे, फोन फान पे कदे आपके घर आलां ने बता दे। हाँ, न्यू जूते आले जोहड़ में बड़ रहे सै, फोन फान कर दे। बेरा कोनी, इसे ढाळ लाग गया मन्ने तो, बतावेगी किसे ताई। किसे ताई, किस तै बतावेगी? अरे किस तै बतावेगी? न्यू कहा करे, जो पहले मारे वो ही जीते। वा आगे किमे बात चलावेगी ने, इसते पहले तो आपां यो काम कर द्यांगे। तू चल, मेरे गेल चल। चल तू ही कर बात। सांप के पिटारा में हाथ दे दिया तो कहता सांप ने मारां, अर के आपां मरां। आजा। चल तो तू ही कर बात। चल। कित गई है? ए प्रिया। क्यों टसवे भाण लाग रही सै, इसा क्या हो गया? ठीक ठाक थी तो? माँ, जेठ जी ने बेरा ना के अजीब ढाल की बात करी, मन्ने किमे ठीक सा ना लाग्या। ठीक तो तन्ने आपे कोन लागे। न्यू बता, कित जागी? दूज बरगा चट्टा लाग रहा तेरे माथे पे। अर सुसरे की देहली पर रहंदे जोर आवै तन्ने। ये तेरा धणी सै तो, जेठ सै तो, देवर सै तो, यो ही सै। माँ, ये थम के बोलण लाग रहे हो? थम न्यू ना सोचो, मैं थमने छोड़ के चली जाऊंगी, इस्से घर में रहूंगी, पूरी जिंदगी भर थारी सेवा करूंगी, पर मेरे ते यो पाप ना करवाओ, ये रिश्ते नाते ना बदल माँ। अर माँ, या बात क्यूकर भूल सको हो थम कि मैं थारे छोटे बेटे की बहू सूं? बहू सै नै, अरे बहू रहेगी, नौकरानी ना बनाऊं, छोटे की नहीं तो बड़े की, वो तो दुनिया में रहा कोनी। अपने मन ने समझा, हम तेरे बारे में बुरा ना सोचां। माँ, यो कौन सा भला कर रहे हो थम मेरा? इससे तो मेरी जिंदगी नरक और बन जाएगी। क्यूकर कटेगी और जिंदगी? माँ, मैं थारे बेटे की यादां के सहारे सारी जिंदगी काट लूंगी, पर मैं यो घटिया काम कदी नहीं करूं। यादां ने तो छोड़ दे, अरे बेटा सै कड़ी बरगा जवान, इसके सहारे जिंदगी काट ले तू। ना माँ, कदे भी ना सोचियो या बात। देख, तू अपनी जिद पर ना अड़ी रह, हम जो कहां उस बड़ कर ले, या तो राजी राजी मान जा, ना हमने और भी हथकंडे अपनाणे आवे हैं, समझ गई ना? अर सुन, जे या बात किसी तै बाहर बताई ना, तो म्हारे तै बुरा ना जाण जिए, जान तै मार दूंगी। भीतर चल और सोच के बताइए, मन्ने हाँ में जवाब मिलना चाहिए। सोचना के सै, हाँ सै। हे भगवान, क्यों छोड़ के चले गए थम मन्ने एकली ने? मन्ने भी अपनी गेल्या ले जाते। भाई। बेबे, के बात होगी? रोण क्यों लाग रही सै तू? भाई, तू तावला सा बाबू ने लेके उरै आ जा, ना तन्ने तेरी भाण जिंदा नहीं मिलेगी। बेबे, इसी बात ना करे, नू तो बता बात के होगी? भाई, मेरा जेठ और मेरी सासू मेरी गैल जबरदस्ती करे हैं। मेरी सासू मन्ने मेरे जेठ के पल्ले लगाणा चाहवै है। इब तू नू बता, मैं यो इतना घटिया काम क्यूकर कर ल्यूं? ठीक सै बेबे, तू चिंता ना करे, मैं बाबू नै लेके इब्बे आया। हाँ भाई, तावला आ जा। बाबू ही समझावैगा। अरे, के हो गया? बाबू, प्रिया गैल घणा गलत होण लाग रह्या है। अरे, के गलत होण लाग रह्या, किमे बतावैगा? प्रिया की सासू गैल जबरदस्ती करण लाग रही है, उसके जेठ गैल प्रिया का ब्याह करण लाग रही है। न्यू क्यूकर कर देंगे? उन्हें शर्म ना आई? काल तो उसका भाई गुजर्या सै, आज उसका ब्याह करण चाले। अर वो कृष्ण, वो तो आधा बूढ़ा हो रह्या सै। बाबू, उरे बोले कोई फायदा कोनी, जल्दी चाल, नहीं अनर्थ हो जाएगा। चाल बेटा तो। प्रिया बेटी, प्रिया ए। अरे, प्रिया का बाबू, इसते किसने बताई है? कर दिया कबाड़ा इसने। हाँ, ये काम करेगी। चौधरी साहब, न्यू अचानक क्यूकर आणा होया? राम राम जी। हो रही सै थारी राम रमी, मेरी बेटी कित है? प्रिया बेटी। बाबू। बाबू। रो मत बेटी, चिंता ना करे, मैं आ गया इब। अर थमी के करे था? इसका जबरदस्ती ब्याह करो थे, थमने थोड़ी बहुत शर्म भी नहीं आई? चौधरी साहब, इसमें शर्म आली के बात होगी? सुसरा की देहली पर रहा करे बहू, देवर नहीं तो जेठ। इस घर में राखण लाग रहे इज्जत तै, वा थोड़ी सै के इसने? जिंदगी बहुत लंबी सै, क्यूकर कटेगी? कड़े धक्के खांदी हांडेगी या? मौसी, धक्के खांदी क्यों हांडेगी? इब्बे इसका बाबू अर भाई जीवै है, हमने बाहरी और तो क्या हो गया, हम अपने घर ले जाएंगे। और ब्याह रिश्ते नाते देख के होया करे, जेठ गैल्या कौन ब्याह करे सै? किमे शर्म कर लो। देख लो जी चौधरी साहब, हम तो न्यू सोचां थे कि घर की इज्जत घर में रह जाएगी, इसका माणस कोनी और इसका ब्याह कोनी हो रह्या, घर बस्या बसाया रह जाएगा, इसने ठिकाणा मिल जाएगा और म्हारी वंशवेल चल जाएगी। आगे थारी मर्जी है। मर्जी हो रही सै, मैं मेरी बेटी ने कोनी छोड़ता। जै ना करणा ना थमने यो काम, तो ना करो, पर हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं, मेरी बहू ने लेके ना जाओ, इसमें हमारी बदनामी हो जाएगी। लोग न्यू कह देंगे, छोरा शहीद होण दे अर बहू घर तै काढ दी। मौसी, जब जेठ का पल्ला लगाओ थी, जब थारी बदनामी ना हो थी? ये झूठे डोंडरे करके मत दिखावे। इसे इज्जत की फिक्र होती ना, तो ये काम ना करती। राज बेटा, इन गेला माथा मारण की कोई जरूरत कोनी। और मैं अपनी बेटी ने जिंदे जी इस नरक में छोड़ के कोनी जाऊं। चल बेटी प्रिया, अपने घरां चल। चौधरी साहब। हो रहा चौधरी, राम राम थारी म्हारी।